से उपस्थित आत रेवाळ ग्रामवासी आणि बाहेरगामेती आवी काही भक्त मंडळी आणि हमारी माता भगिनी, प्यारे सज्जनो, आपणेन कल्पना छ, दरवर्षी आपण कॅसेट नवमीरे निमित्तेती आपे लगू आवछ। तो दरवर्षी नवीन भाग, ई तमेन कल्पना छ की आबे लगू 42 भाग वेगे, अब म 43वे भागेन सुरुवात कररो छु। तो ये कॅसेट आतच कोनी, आंध्रा, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, हर प्रांतेर माई ई कॅसेट आवछ आणि ये कॅसेटेरे रूपेती मन तमारो एक आशीर्वाद मळछ। असे दृष्टिकोणेती तमेन म एक शेवारी एक म माफी मागू छु आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की। हो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। जगद्गुरु सेवादास महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। पंढरीनाथ भगवान की। ओ, तोन हक मारू भरो जन्मावया। तोन हक मारू पोरावाली मावे। बनी रे का तारे भगतेरी रे। कररो छू। ओरे आशीर्वादेती कॅसेटेन सुरुवात करू छू तो बेटी मंडळीन सूचना, शांत चित्तेती प्रोग्राम श्रवण करीचे आणि तमारे सामुती मन आशीर्वाद मळ असे दृष्टिकोणेती म तमेन विनंती करू छू, प्रार्थना। कारण जय सद्गुरु तू दीन दयाळा, तारोच परसाद खायेन मळरोच। जय सद्गुरु तू दीन जय सद्गुरु तू दीन जय सद्गुरु तू। ए, वा भाई। जय सद्गुरु तू दीन दयाळा। संतेर कृपा दृष्टी, साधू संत केन डगरगे, संत कृपा झाली, इमारत फळा आली। असे तरेर सद्गुरु माऊलीरो आशीर्वाद अन वोरो ई प्रसाद करताणी म तमारे लगू छू। कारण तारे कृपाती मळो ई धन, जागावता यो लाभो खदान। बीज मंत्रेरो दिनो साधन, जना कळो मनखरो निदान। जीवनेरो स्वार्थ कर, जीवनेरो स्वार्थ कर देस पार, तारोच वरदान। जय सद्गुरु तू। तारे कृपाती मळो ई धन, जागावता यो लाभो खदान। बीज मंत्रेरो दिनो साधन, जना कळो मनखरो निदान। जीवनेर सार कर देस पार, तारोच वर। जय सद्गुरु तू दीन। सद्गुरु बिना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी। कारण प्यारे सज्जनो, याडी बाप जन्म दिने ओनेरो आशीर्वाद, सद्गुरु माऊलीर कृपा दृष्टी हुई करताणी आज ई प्रसादेरे रूपेती म तमारे समोर नेहमी आतो रूचू। कारण शक्ती मोठ छ करताणी साधू संत के मेले छ, जड जीवनेरो स्वार्थ हुयो, बेटी जनतारो दर्शन पायो, आशीर्वादेरो महत्व कळायो, प्रेम दिवाळा सुख समायो। जप तप साधन देवकी नंदन छ भजनेरो नाम। जय सद्गुरु तू। जड जीवनेरो स्वार्थ हुयो, बेटी जनतारो। सामान्य रच। मात्रम पण येर उद्धार करेर छ, खरो मनक्या बणताणी जर जायेर छ, तो संतेरो आशीर्वाद। कारण प्यारे सज्जनो, वोरे आशीर्वादे कनेती मन जे मळी हुई संधी, टाळी नंगारा वाज खंजेरी, मामा भाणज छ झिलकरी। सुभाष सुरेश परसरामेरी, वाज ढोलक प्रेम पुढारी। ए फुलसिंग मामा दिनो सहारो, नी तो वेतो बरबाद। जय सद्गुरु तू। ए टाळी नंगारा वाज खंजेरी, मामा भाणज छ झिलकरी। सुभाष सुरेश परसरामेरी, वाज ढोलक प्रेम पुढारी। ए फुलसिंग मामा दिनो सहारो, नी तो वेतो बर। जय सद्गुरु तू दीन। संत रस्ता बतावछ। रस्तारे रूपेती कुण तमेन सद्गती मळ, ये दृष्टिकोणेती। तरी मारो स्वतःरो अनुभव छ। प्यारे सज्जनो, ईश्वर तो कोनी मळो, मात्रम पण समाजेर सेवा आणि ये सहकार्य लोक मन साथ मळी, म्हणजे मन हनु वाटच, ये परमेश्वरेर रूपेर माई मारे उपराई सहारो छ करताणी म भजनेर माई माहिती देरो छूं मेरे भाइयो। सकारो दीनो साईरो शंकर, अष्टार तुकाराम, शंकर बोरीकर, प्रकाश गिदाळा, बलदेव खेडीकर, परिचय देनो कवी आंबोडकर, ए बळीराम आरणी, हेटीवाळेरी शिरणी, निमतेती करूया। जय सद्गुरु तू दीन। सहकार्य रूपेती प्यारे सज्जनो, मन नेहमी साथ करेवाळ मारे मंडळेर परिचय एके सुरुवात भजनेर माई म दिनो। आब येरे नंतर आपणे लगू म संदेश करतानी भजनेरे माध्यमे माईती एक प्रकारेर इशारो कूचू, इशारो। इशारो केरो छूं, इशारो। आणि ये इशारेन सांभळन लेवाळ। मेरे भाइयो, मारो समाज हार कोना कोपरार माई छ, येंदेर लगू नोंद पूछ आणि खरोखर जीवने माईर अंधकार बाजू व, ये दृष्टिकोणेती भजनेर माध्यमे माईती तमेन म सूचना करू छूं, सूचना। भजो राम कृष्ण से हरि गोविंद, ये नामे मा आनंद रे। भजो राम कृष्ण से हरि। भजो राम कृष्ण से। हे भजो राम कृष्ण से। फक्त संधी आपणेन अतरी छ, बाकी मनक्या काई करेवाळो छेनी। प्रपंचेर माई रेतानी अनेक पीडा जीवनेरे लार छ। तो प्यारे सज्जनो, कामेर माई राम करतानी सेरे मुखे माईती लिकळी चाय। वोरे शिवाय आपणेन दुसरो मार्ग छेनी। कारण संत कच, खूप शक्ती भरी छ नामे मा। तू भरोसे रे रो। आपणेन गौवा छ। मेरे भाइयो, नामेती भाटा तरगो, नामेती मीरा जेर पिलदी, असे अनेक पुरावा आपणे समोर छ। करतानी कामेर माई नाम, कामेर माई जना राम लाछा, रामे कंती नाम जरूर वच, याची खात्री छ। कारण प्यारे सज्जनो, से चाल ओरे आधारेती, जरा जागा सुन छेनी कदी, मेन बटन तारे हाते बना दे। भजो राम कृष्ण से हरी। आंगळी जरी हलरी छ, तरी ओर शक्ती छ। प्यारे सज्जनो, ऊ शक्ती जना मनक्या माईती निकळ जावछ, मनक्या निर्जीव, म्हणजे कोई काम पडेनी। कारण जते लगू ओर पावर छ, जते लगू शक्ती छ, ओते लगू काम छ। कारण मेरे भाइयो, पछे नाम ले सारू काई करणो छ? जप तप करो रे साधन, आळसेम घाला कोनी दन। जाय संधी पुन्हा मळेनी रे गोविंद। भजो राम कृष्ण से हरी। कारण संत महात्मा केन डगरगे, जप तप साधन कुछ ना लागत, भजो रे बोले राम कृष्ण हरी। बाकी प्रपंचेर माई रेतानी अतरा तरी मनक्या घडाई चाय, ओरे कंती काईतरी सद्गतीरो पाया, जीवनेन मार्गदर्शन जरूर मळ सकच। कारण मेरे भाइयो, जप तप करो रे साधन, आळसेम घालो मत दन। जाय संधी पुन्हा मळेनी। भजो राम कृष्ण से हरी। लारकी दे करन चले गे। अनुभव लेतानी वतांगे। काई केन केन कळेनी बोले। भजो राम कृष्ण से हरी। मेरो भाई, काई काई मनक्यान निस्त कामेरो नाद रच। काई काई मनक्यान राजकीयेर माई नाद रच। असे प्रत्येक मनक्या एक एक काम करच। पण कोनी साधू संत कच, हाथी काम और मुखी नाम। मेरे भाइयो, ई भक्ती सेती मोठ ठेरावच, कारण संत महात्मा इशारा दच। लारकी दे करन चले गे, अनुभव लेतानी वतांगे। काई केन केन कळेनी। भजो राम कृष्ण से हरी। लारेर पुरावा छ। गोरा कमार काम कीदो, कामेम नाम लीदो। प्यारे सज्जनो, नेम नीतीन भूलो कोनी, कारण आज वा मरस। अतराच कोनी, सावता माळीर उदाहरण लो, चोकियार उदाहरण लो, मीराबाईर लो, जनाबाईर लो, अगर केरी उदाहरण जर लीदे, प्यारे सज्जनो, काम कीदे, कामेर माई नाम लीदे, करतानी वो आज लगू अमर छ। कारण प्यारे सज्जनो, येम सोतारो छ अनुभव। मोहन केरो सेवट लंगावा। तारे मथुरेनी मत गोविंद। भजो राम कृष्ण से हरी। अनुभव। करतानी 1967 कनेती ये कार्य माई म छू। आणि मारे प्रपंच माईती मन जत्रा वेळ मळच, मोती जत्रा वच, अत्रा प्रयत्न करतानी सत्कार्य सामू वळेर कोशिश कररो छू। तो मन येरो अनुभव छ, मेरे भाइयो, करतानी आज चारी कोणार माई तमारे लगू जर म न आयु तरी आवाजे रूपेती छू। तो ईज मार भक्ती, ईज मार कमाई, ईज मार धन, ईज मार संपत्ती। करतानी म हानू समजन चालरो छू करन। सेच तारो मथुरेनी मत गोविंद। भजो राम कृष्ण से। करतानी मनक्या अतरा प्रयत्न करी जाय। मेरे भाई, सच बोलणे हाची उपदेश, नितनेम समाधान कारक रेणो, या हानू संतेर पुरावा छ। करन मेरे भाइयो, हाव। श्वासोश्वासे नाम देवेरो जाव जना शेवटे अटळ पद पाव छ। श्वासोश्वासे नाम देवेरो जाव। श्वासोश्वासे नाम देवेरो जाव। श्वासोश्वासे नाम देवेरो जाव। येर सारू घर छोडणो लागेनी, मठे जान बेसणो लागेनी। मेरे भाइयो, काम करतू, चालतू, बोलतू, प्यारे सज्जनो, जना श्वासोश्वास अपान वाई लाचा, प्राण वाई छोडाचा, तो ये नामे द्वार माई जाई छे, नामे द्वार बार छुटी जाय। प्यारे सज्जनो, येन संत के मेले छ, संसार करुनी सार, असे दृष्टिकोणेती। ए ओरे सारू मनक्या सजन जाव छ। स्वतारो आचरण पक्को जाव छ। जना वाचा वाणी माता याव छ जना। श्वासोश्वासे नाम देवेरो जाव। सजन म्हणजेच निर्मळ। मेरे भाइयो, संत के वाचेचा रसाळ, अंतरी निर्मळ आणि बाळ असो किंवा नसो। करन मेरे भाइयो, ओरे सारू मनक्या सजन जाव छ। स्वतारो आचरण पक्को जाव छ। जना वाचा वाणी माता। श्वासोश्वासे नाम देवेरो। ए, जीवने पर नियंत्रण पक्को जाव छ। मने पर कंट्रोल जरूर जाव छ। जना स्वतारो इंद्रिय ताबेम याव छ जना। श्वासोश्वासे नाम देवेरो। जीवने पर नियंत्रण पक्को चाव छ। प्यारे सज्जनो, एक बार ई जीवन मळो, वारंवार मळेवाळो छेनी। येन टिकाय सारू काहीतरी बंधनेर नेम करू लागच। करन साधू संत कच, मेरे भाइयो, व्यसनेती अलिप्त रो आणि जीवन सुख समाधान निभाव करताणी जीवने पर नियंत्रण पक्को चावच। मने पर कंट्रोल जरूर चावच। जना स्वतःरो इंद्रिय दाबे। श्वासोश्वासे पर नाम देवे। करताणी लारेर पुरावा देखा। मेरे भाइयों, जना दुर्वे बाळ येर इतिहास सामू वळताणी देखा। कारण 7 वर्षेर दुर्वे बाळ ऊज नेम कीदो। 12 वर्ष तप कीदो, मोक्ष पद लीदो। दुर्वे तारा करण जगे मना। श्वासोश्वासे पर नाम देवे रोज। 7 वर्षेरो छोरा अढळ पद कमा सकच। मेरे भाइयों, आज हम देखाचा 60 वर्षेर डोकरान बोलेर कळेनी। कतरा बदल छ। कारण प्यारे सज्जनो, हानु कावच संवाद, संत महात्मा के संगत आच चावच आणि ओरे लार आदत आच चावच। असे दृष्टिकोनेती मेरे भाइयों, कारण संत कच, 7 वर्षेर दुर्वे बाळ ऊज नेम कीदो। 12 वर्ष तप कीदो, मोक्ष पद लीदो। दुर्वे तारा करण जगे मनावत जना। श्वासोश्वासे पर नाम देवे रोज। कारण प्यारे सज्जनो, जीवनेर माई मरेर बाद लार शिल्लक रे सारू, लार कीर्ती उराय सारू आपणेन ये वातेर अत्यंत गरज छ। कारण मेरे भाइयों, कर्तव्येरो फळ ई संत देरे गवा। भगवानेर भक्ती करो ऊज ओर दवा। पत पाणी जीवने मा जना। श्वासोश्वासे पर नाम देवे रो। कर्तव्येरो फळ जना संत दच गवा। आजच कोनी, काही काळेती आपणेन केते आरे। प्यारे सज्जनो, वंदेर पुरावा छ करताणी भगवानेर भक्ती करो ऊज ओर दवा। पत पाणी जीवने मा। श्वासोश्वासे पर नाम देवे। भगवानेर भक्तीर एक निमत छ, पण ओरे लार आपणे जीवनेरी जे आदत छ, मेरे भाइयो, जरूर ये आदतेर बारे में सूचना वच, आदत कुणसी आय। मेरे भाइयो, प्रत्येक मनीक्यान आदत छ, मात्रम पण जे आदतेती आपणो भलो वेतो विय, वो आदत जरूर रकाडी चाय। कारण प्यारे सज्जनो, संत के पत पाणी जीवनेर जरूर चावच। मेरे भाइयो, पत पाणी शिवाय ये शरीरेर जे सामान छ, ये टिक सकेनी। कारण मेरे भाइयो, जीवनेरो स्वार्थ वोनज हित कच। सुख समाधान, सुख समाधान कळे दो ऊज ओर पत। मनक्येरो मरे बाद आवत जना। श्वासोश्वासे पर नाम देवे रो। यात्रा करणो। मेरे भाइयो, प्रपंचे सारू सारो दन मेहनत करणो आणि मळी हुई वेळ सत्कार्यार माई, आचार्य संतेर माई, साणे मनक्यार बेसकार माई रेणो, जना ओरे कंती आपणेन मार्गदर्शन वच, मार्गदर्शन। मार्गदर्शन वच, मार्गदर्शन। मार्गदर्शन म्हणजे कसे सारू? मेरे भाइयो, कते तितरी आयचा, कते तितरी? अन कत तरी जारेचा, कत तरी? पण जारेचा कसे सारू? परमेश्वर जसो बाप छोरान मेलच बाजार करे सारू किंवा बेटान काम करे सारू, तो ऊ काम करन आईचे आहे, काम करन। बाप केदनो काम करिया अन छोरा जर वावरेर माई सोन जर डिगरी आये तो बापेन समाधानी छ काई? असे दृष्टिकोणेती प्यारे सज्जनो, परमेश्वर आपणेन अते लगू मेलो छ, तो काईतरी ले सारू मेलो छ, ले सारू। पण ये प्रपंचेर गर्दीमा आपण भूल गे, आपण काईतरी लाये ते काईतरी। पण ये माया मोहेर माई मनक्या लुप्त वेगो आणि ओर विसर भूल वेगी, विसर भूल। आणि वो विसर भूलेर आठवण करेवाळ जेन संत कच। कारण मेरे भाइयों, है संत जगत में करके दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना, नीचे ना। अरे चांडेन डालो रिये झोरिया, उठ जाय रे दकान पछ काई करिया। अन आय चांडेन डालो रिये झोरिया। झोरिया। उठ जाय दकान पछ काई करिया। मेरे भाइयो, थोड़सेक दनेरो आयुष्य छ। 20-22 बरस बचपणेर माई चले गे। 40-45 जवानीर माई निकळ गे। आंग 50-60 म्हणजे ये बुढापेर अवस्थार दन छ, कठीणेर दन छ। प्यारे सज्जनो, करतानी आपणेन सूचना छ की हाट उठेवाळ छ, जल्दी तयारी कर, तयारी। आहे जना काई लायक करो आठवण। यादी परताळ भूलो मत र सामान। ए देणो चाई हिसेब पूछे वाळो नारी। आये देन टालो दिए जोर। आये जना काई लायक करो आठवण। यादी परताळन देख भूलो मत सामान। मेरे भाइयो, कारण आयेर वक्ते मुठी बांधन आयेसा, तो वो मुठी कायम रही चाय। होटो जायेर वक्ते प्रभु वस्तु वरकन देई चाय, पण गम्मत काई छ, मुठी बांधन आवता पण हात पसारन जावचा। मेरे भाइयो, जन्मेन आये छोरा मुठी बांधन आवच, मरेर वक्ते पर हात सीधे करतानी जावच, म्हणजे लाय जकोण वस्तु भुलागी, लाय जकोण वस्तु। कारण संत आठवण करे, आठवण। मोलवान चीज मोला नाही पण कामी। हलको माल कमी दाम, मत लेस बेकामी। ए नफो जाय घाटो आय काई घरी। आय चाहतेल ठालो दियलो। मोलवान चीज मोला, वो चीज कनाई कामी पड। प्यारे सज्जनो, कारण माया प्रपंचेर एक बाजार छ, येर माई हार चीजेर दकान छ। पछ खरीदी करेवाळो जो गिराईक, ओन कळी चाय का आपणेन कुणसे वस्तु काम छ। प्यारे भाइयो, पण जे वस्तु कामी छ, येर आपण खरीदी करानी। जे बेकामी छ, जेती बर्बाद वाछा, जेती शरीरेर नासाडी छ, ऊ चीजेर खरीदी कराचा। कारण कसं, मोलवान चीज मोला कनाई पड कामी। हलको माल कमी दाम, लेस मत बेकामी। नफो जाय, घाटो जाय, कणा भरी। आयेचा हाटेन चालो रिय झोर। मानव जन्म मळो, अंग मायारो बाजार। संसारेर गर्दी माई मेरे सामेदार। चारी वडी अडचण डोंगर दडी। आयेचा हाटेन ठालो रिय झोर। वाह भाई वाह, बहुत अच्छे। मानव जन्म मळो अंग मायारो बाजार, कारण ई मायारे बाजारेर माई दिवाने वेरेचा दिवाने। प्यारे सज्जनो, खरी चीजेर ओळख कोनी वेरी। कारण संत कच क चारी वडी अडचण डोंगर दडिया। करतानी मेरे भाइयो, धन पिसा खूब जोडो किदो मनमानी। लाभे वसात आये नीर एक यानी। हातराई करण ठाकेर होरी। आयेचा हाटेन ठालो रिय झोर। धन पिसा खूब जोडो किदो मनमानी। बुढापेम साथ आयनी एकानी, उठो पिसा वाटे पर छ। कारण साधु संतेर इशारा छ। अतराई करन खागे होरिया, आवडा तिरमळ्या डाको घालन बेसो, तरी घेगरा होरिया खाजावच। तेरो तात्पर्य, काई काई मनक्या बेसन खायेर वक्ते प्राई काईतरी बीमारी आव जावच, बीमारी। अतरा भला कमायो, बीमारी आव जावच, बीमारी माई निसट जावच। हा, आणि अतरा कमायो जकोण बाकीर होरिया खावच, होरिया। खावच तो खावच, सदेतरार खायनी, सदेतरार। कारण प्यारे सज्जनो, संधी छ, वेळ छ, ये वेळेर मत, वेळेर अभावी मनक्या काम क्षणे क्षणेर माई, पावले पावलेर माई पग ओळखन मेली जाय, ओळखन। परमार्थेर झोरा भरो, खेचन बांधो गाठ। मोहन केरो भडा उठेवाळी हाट। अन जाय रे आगेती होतो कना फरिया। आयेचा हाटेन ठालो रिय झोर। परमार्थेर झोरा। प्यारे सज्जनो, संसारेर बाजारेर माई परमार्थेर झोरा भरा। कारण ये हाट उठेवाळ छ। कारण एक डाव जायेर बाद होतो कना फरिया, काई गॅरंटी छ? प्यारे सज्जनो, भाग्येती आवगे छा, पच ई संधी न जाव। करतानी संत कच, परमार्थेर झोरा भरो, खेचन बांधो गाठ। दास मोहन केरो उठेवाळी इचा हाट। अन जायेर हातेती होतो कना फरी। बोलो, बोलो, बोलो रे। कारण बिचारे हमारे गायवाळ, भजनेवाळ, पोथी पुराण भागवत करेवाळ, सप्ताह करेवाळ हमने इशारा दच। प्यारे सज्जनो, चीज ओळख, कारण वस्तु दी छ, रात आणि दन, आचो आणि बला, चंद्र आणि सूर्या, पृथ्वी आणि आकाश, स्त्री आणि पुरुष, पाप आणि पुण्य ये केरोचा से प्रमाणे दी वस्तू जगेर माई छ, जगेर माई। असली किंवा नकली, असली किंवा पछ असली चीज खरीदी करियो तो वो चीज आपणेन कनाई वेळ वक्तेन काम पडिये काम। आणि नकली जर आपण लिया, चार दन आचो दिकाय मात्रम, पण ऊ पुन्हा जर आपण वेचेन गे तो ओर दी पिसा आव कोनी आव। कोयल कोनी कोयल। हा, भारो भारेर माई चले जाय। करन प्यारे सज्जनो, मनक्यान कळी चाय, मनक्यान, मनक्यान कळी चाय, मनक्यान। करन साधु संत के, मनक्यान कळी चाय केती लढेर छ, केर जान पगू पडेर छ। मनक्यान कळी चाय केती लढेर छ, केर जान पगू। मनक्यान कळी चाय केती लढेर छ। मनक्यान कळी चाय केती लढेर छ। पण आपणो असो वेरो छ, मेरे भाइयों, दिमाग के द्वारे बुद्धि कॅपॅसिटी प्रमाणे आपण काम कराचा। जसो एखादी मनक्याकन पिसा कमी रच, कारण ऊ सस्तो माल देखच। असे तरा जेरकन बुद्धी कमी रच, ऊ म्हणजे सवागी वाटेती जावच। भली काटा भंजगे तो चाल मात्र, पण जल्दी पुजी चाय, जल्दी। भली कानी गाडी पर लटकन जावा, वाटे पर ऍक्सिडेंट वेगो तो चाल मात्र, पण जल्दी जाय, जल्दी। केरो भाग, मनक्यान कळी चाय केती लढेर छ, केर जान पगू पडेर छ, मनक्या सुद्धा दी छ, मनक्या सुद्धा। आचो आणि भला, आचो आणि। पण जेर पगू पडेर छ, ओती जान बातू पड जावच, बातू। जेती लढेर छ, ओर पगू पडरे छ, पगू। कारण संत महात्मार इशारा छ, सच बोलू तो मारने को दौड़े, झूठ बोलू तो पैर न छोड़े, पैर न। हरवा देरो चावना ले जा। छेनी अनाड़ी कर रे कालेज। केन पकड़ेर कळी चाय, केन छोड़ेर जा। मनक्यान कळी चाय, केती लढेर जा। करन रे भिया, जमानो पर्यावरणेरो छ, सुशिक्षितेरो काळ छ, शिके पडे सब चार। मेरे भाइयों, क्लास 1 ऑफिसर, मोठे मोठे सर्विसेन हमार आज सब चार छ। करतानी सूचना छ, हरवा देरो चावना ले। छेनी अनाड़ी कर रे कालेज। केन पकड़ेर कळी चाय, केन छोड़ेर जा। मनक्यान कळी चाय, केती लढेर जा। कारण मनक्या ओळखो, ओळखन नमस्कार करो मेरे भाइयों। कारण सूचना छ, आचे भलारो करो निवड। आची चीजेन न लाग कीड। केन काढेर छ समजो, केन पाडेर छ। आचे भलार करो निवड। प्यारे सज्जनो, आचेन आचोच को, भलान भला को। मनक्या एक अधिकारी पुरुष तो ये पाप कच पाप। करन केरच मेरे भाइयों, आचे भलारो करो निवड। आची चीजेन न समजो केन पाडेर छ। ई सोची चाय मनक्या, सोचन काम करणो, सोच समझ जेन कच मेरे भाइयों, तो वो मनक्यार काम आये छ। कारण तत्वेरो रे ई चाय वाद। व्यक्ति केरो काढो ई भेद। तारो मारो न पटतो विय, ई भाग वेगळो छ। पटेनी करन आचे मनक्यान जर दोष लगा दिया, अरे सज्जनो, येर मोबदला आपणेन एकदम भोगणो पडच। कारण संत कच, ए तत्वेरो रे ई चाय वाद, व्यक्ति केरो काढो ई भेद। केन गाडेर वेळे, केन तोडेर। मनक्यान कळी चाय केदी लढेर। केन गाडेर और केन काढेर। प्यारे सज्जनो, आच चीज विय तो वोन जतन रकाड, आचो झाड विय तो वोन आचे तराती पाणी नाक, वोन मोटो कर। जर झाड आचो न विय, प्यारे सज्जनो, मोगरार झाड छोडतानी जर आपण तुतुरेर झाड घरे मुंड्यांग लगाते विया, प्यारे सज्जनो, वो काटा आपणेन भंजेवाळ छ। कारण मनक्या विचार करी चाय, ए कामी पड जेन, कामी पड जेन फेका दो छो। जे लाभेनी वोन खोदो छो। कुणच भाडेरो येम कुण लाडेर। मनक्यान कळी चाय केदी लढेर। कामी पडेनी जेन फेका दो छो। कामी पड जेन फेका दो छो। जे लाभेनी वोन खोदो छो। कुणच भाडेरो येम कुण लाडेर। जेर किंमत जेन देई चाय। मेरे भाइयों, बाकी काई असो, आचेर किंमत आचेन देई चाय, बलार किंमत बलान देई चाय। असे दृष्टिकोणेती मेरे भाइयों, कुण भाडेर रे माई कुण लाडेर। मनक्यान कळी चाय केदी लढेर। तेरो चाव अभ्यास। केरो मोवनी तो वचनास। कुणच पितळ ये कुण सोनेर। मनक्यान कळी चाय केदी लढेर, केर जान भगो। तेन मनक्या प्राणी कच, प्यारे सज्जनो, जर समज जर विय तो ऊ जरूरच ओळखच, पण कदाचित आपणेन समज कमी जरी विय, तो येन वाढ करे सारू, येर साटा तयार करे सारू, आचेरे संवासेर माई साणे मनक्यार बेसकाम रेणो, वाईट व्यसनेती छेटी रेणो, आचे मनक्यार नेमी संगत करणो। केरो भाग, कुणच पितळ, कुणच सोनेरो, ई ओळखी चाय। पितळ काईच, सोनो काईच। सोनो आज 10,000 रुपया तोळा छ, 10,000 रुपया तोळा। पितळ खूबच खूब 200-250 रुपया किलो। प्यारे सज्जनो, तोळा किम न किलो किम अतरा फरक छ, अतरा। कारण ओळखो, कारण कॉम्प्युटररो युग छ। प्यारे सज्जनो, आज जमी परती मनक्या चांदाप चलो गो छ, चांदाप रे। कारण हुशार रो हुशार। जागे वो जागे। निंदेर माई सोया मेरे भाइयो, काळका ऐश्वर्य वाळो। कारण म भजनेरे माध्यमे माईती शॉर्ट कटेर माई संदेश कसे बदलेर माई देरो छू। आज हुशारीरो काळ छ, हुशारीरो। जमानो हुशारीरो काळ, लंडी रमन वटारे ढाळ। म्हणजे ना अटका मेले साळ, जमा करन फेकारचा जाळ। रोज खाओ पुरी पण वधारेच दाळ, सावधान रीजो। मारो भिया रे, लोक साळिया खजारेच भेदो। रे रे। जमानो हुशारीरो काळ, लंडी रमन वटारे ढाळ। जमानो असो आवगो, लंडी रमे शिवाय, धोकेबाजी करे शिवाय मनक्या आंग बढेनी। कारण हर मनक्यान ई वाटच, म आंग जायचंय, म श्रीमंत व्हायचंय, म माननीय व्हायचंय, वात जरूर छ। पण माननीय कु वेणो मेरे भाइयो, कि वो मान कोई न खोस। श्रीमंत असो वेणो, जेर कोना कोपरार माई नाम रेणो, वोन श्रीमंती कच। कारण प्यारे सज्जनो, मारो भिया रे, आहा। म्हणजे सारू तोन मन तकलीफ है, सारू कतीतरी अटका दच। अतरा लोक हुशार वेगे। मेरे भाइयो, बाई घरेम काम कररी, छोरा झोळीर माई सुतो, मारसरी को भीख मांगे आयो। पछ ये बाई कंदी आपणेन ज्यादा वादा लेर छ किंवा काढेर छ। छोरार कतीतरी साळ अटका दिनो, साळ। साळ अटके पर ऊ साळ भंज जना छोरा बरकाव, छोरा। जना बाई ढाटी आई, भिया हबाले लगू रमरो तो कलागो, छोरा भारी रोरो, भारी। पछ अब येरो काम र, महाराज केन, साधू केन, हैं? अब कपाळेन टीको छ, गळेर माई टपुरी माळ छ, पछ ई नाडी पकड़ लिदो, नाडी। ओहो, बाई बारेर झपटेम छ, बारेर। मेरे भाइयो, अब बाईन तळमळ वाटच, कतराई कतो पेटे मायरो कळजो, 9 मिना 9 दन पेटेम रकाडन बार काढच। मेरे भाइयो, ओर सारू पालन पोषण करतानी हर वातेर तकलीफ भोगच, तकलीफ। कारण बाई तळमळ करतानी बापू काई लेर छ लेला, मात्रम पण मार छोरान गचप रकाड, गचप। जना ई ओन मंत्र बतावच आणि वो बाईन कच दर्शक चुले माई राखला, चुले माई। वते लगू सटको साळ काढलच, साळ। छोरा गचप। जना बाईन खात्री वाटच एक वा, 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 महाराज खूप छ। हबालच छोरा रोरो तो ओन गचप रकाड दिनो, गचप। बाई एक दीपाली सरकान। असे तरारो हर क्षेत्रेर माई ई कार्य चालू छ, ई कार्य। राजनीतिम देखो, धर्मनीतिर माई देखो, अगर कोई बाजूर माई तम देखो मेरे भाइयो, मनक्या कमायेर बाजू छ, कमायेर बाजू पर। वेळे प केस करता पास।